सुन के हंसे ना रहे। तू उल्टी बैठ जा, इब जा। बहुत देर होगी तुझे। अच्छा, खाई अपनी माँ की कसम, तू लाइन ना दे रहा। अपनी माँ की कसम। सुने। हाँ, सुना। मैं जब तखत के नीचे बड़ रही, जब तू ऊपर चू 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 कर रहा है। तू तखत के, एक मिनट, एक मिनट, तू तखत के नीचे बड़ रही? और? तू तखत के नीचे बड़ रही? मो लगी कोई बिल्ली होएगी, मो कहाँ पता यो बिल्ला बड़ रो। अरे वो तखत तो ढीलो, अगर तू नीचे बड़ रही होती, तेरो सिर ना फूट जातो। सुने। तू बैठ जा जाके। मतलब मान ली तूने, तू कर रो। मैं मानू ना हूँ, तू तखत के नीचे। क्या महाराज, क्या बदतमीजी की थी महाराज? महाराज, ये रानी के सिर में ऐसे ऐसे करके मसाज कर रहा था। हैं? फिर इसने ऐसे ऐसे करके ये जुल्फे आगे निकाली। हाँ। हाँ, और फिर ऐसे ऐसे करके इनका हाथ दाबने लगा। इसकी मसाज बढ़ती गई महाराज। हाँ, इसकी ये बेचारी ऐसी आधी कर दी मसाज कर करके। हाँ। जी महाराज। तू स्पा सेंटर पर रह कर? नहीं महाराज, मैं नहीं रहती। महाराज, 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 कैसी मेरी जो महारानी जो रोज मसाज करवाती है, हाँ। तो मैंने देखा था महाराज, ये उस वक्त पे आया था। अच्छा, महाराज की बच्ची। जी। तू उस टाइम उड़ै कित थी, नू बता। महाराज के बच्चे, मैं उस समय पर्दे के पीछे छुपी हुई थी। तू पर्दे के पीछे अपनी इसी थी, तेरी रानी की इज्जत लुटाण लाग रही, तू पर्दे के पीछे बैठी है। मैं पर्दे के, एक मिनट, एक मिनट, मैं पर्दे के पीछे। अर नू बता महाराज, हो एक मिनट महाराज। तू डट जा। अरे रुक जा। अरे सुन। तू रुक जा, तू रुक जा। महाराज, ये इसी इसी दो पहलवान जिसी हो गए, मने अकेले नै हटा नहीं सके थी महाराज। महाराज, इसने समझा लो ना आज ये गया। गया? हमारी रानी को थोड़ी सी छिपकली से डर लगता है, तो छिपकली भगा रही थी। छिपकली? इसकी लिपस्टिक खो गई थी महाराज, वो ढूंढ रही थी। तू पर्दे के पीछे के छिपकला भगावै थी? इसकी लिपस्टिक खो गई थी महाराज, वो ढूंढ रही थी महाराज। फिर? इसने बहुत बदतमीजी की है महाराज। हमारी रानी के देखो सूट भी फाड़ दिया महाराज यहाँ से पीछे से। जख्म भी है यहाँ पे, जख्म। अरे, जख्म भी कर रखे हैं। अबे महाराज, पढ़ा रखी है, माँ की सौगन झूठी है एक नंबर की। नहीं महाराज। ठीक है, जा सकते हो। हो गया विश्वास? अगर नहीं हुआ विश्वास महाराज, एक बांदी मेरे धोरे और है, उससे पूछ। उसने भी बुला। आजा मेरी बांदी, आजा देख। ये सच बोलेगी, ये मेरी बांदी बिल्कुल कत्ती सच बोलेगी, कत्ती। Hello, hello. सपा। महाराज, तन्ने बचपन, तेरी भाभी हूँ, भाभी। तो तन्ने बचपन ते नहीं जानता। जवानी से जानता। जवानी तो तू तो कती भरपूर हो गई थी। भाभी, हाँ। तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई बैठा के गया है। तू कैसा सूखा सूखा सा हो रहा है। हाँ। देख, तू बॉर्डर पे भी सही नहीं लगता होगा, है ना? है ना? पतला सा, तेरी गाल ही पिचक रहे, पीछे से ही पिचक रहा। देख, तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी, तेरी दिन रात सेवा करूंगी, तने जूस पे जूस पिलाऊंगी, तने बादाम घोट घोट के दूंगी। ना भाभी। मान जा मेरी बात। मानेगा, नहीं मानेगा? मानेगा? भाभी, एक मिनट। मानेगा? तन्ने थप्पड़ मारे मैं। हाथ छोड़। हाथ नहीं, दूर से बात कर ले। दूर। मन्ने तू अपनी माँ समझी सदा। तो हूँ तेरी माँ। इब कितना मारेगी तू? यहाँ से, सारी जगह से, पूरी जगह से। अब ना है, तू दूर से बात कर, घणी देर होगी तन्ने। ये सूट पाट्या पड़ा है, यो। बस, बस, सारी पाटी चीज का नाम नहीं लिया करते भाई। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेजी, नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। What is this, क्या सपोड़ा? भाभी, वो भाई परे न गया, उरा ना जा, एक मिनट उरा ना, कूणा में, तू कूणा में, खोपचा में। ने बता, मन सच में तेरी गैल कुछ कर दिया? अरे झूठी, ए तेरी भाई, और डूब गई बिल्कुल ही। सच में कुछ कर दिया? अरे तूने क्यों ना? और के है वो, तू इधर क्यों बहका री सब, यही मतलब? तू? क्या चाहते हो आप? समझ में नहीं आई तेरे? ला। जो तन्ने मैं समझा थी, वो तो तन्ने समझी नहीं। हाँ। इब समझेगा मेरी बात तू, है? इब समझूंगा, इब तो वो परन है, तू नू बता चाहवा कैसा मेरी देवी, या बता। मेरी बात मान जा। के मानू? अब भी फायदे में रहेगा। क्या फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। देवर, क्या फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। भाभी, निचोड़ दे नींबू सा। अच्छा? कि निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा। हाँ। रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पाओगा। पिंगला भाभी, ए भाभी, मखो भाभी ओ, ए भाभी, भाभी, रूस गी के? कुंडी खड़खड़ा दूं भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। बहुत जल्दी होगी। बहुत जल्दी हो गई। कैसे? अभी तो 2 भी नहीं बजे। ओहो। तेरी छुट्टी तो पूरे 3 बजे होती है। बावली भाभी, गर्मियां का टाइम है, मेरी छुट्टी 12:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर स्कूल से तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। ओहो। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। अपने हाथों से? अपने हाथों से। अरे दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? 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 हाँ। के बेरा कित कित लगाती होगी तू आज। भाभी, न्यू बता। क्या? आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल कोई नहीं था। न्यू नहीं, कोई तो थो। अरे, कोई थो नहीं, कोई थी। थी? यस, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? हाँ। बांदी ना, कोई बांदो थो। अरे बांदो नहीं थो, कोई बांदी थी। बांदी थी? हाँ। ना, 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 न्यू नी। मन्ने कुआड़ में आके देखी, मूछ दिखे थी हल्की हल्की। कोई मूछ आलो थो। मूछों वाला? मूछ आलो। अरे मेरी बांदी के बाल पड़े होंगे मुंह पे, देख इसके ये जुल्फ है ना, ये न्यू पड़ी रहे इसके मुंह पे। अच्छा, यो बांदी? यो वाली बांदी थी। इसके तो धोले हैं, काले बाल थे। ओहो, हाँ। फिर तन्ने मेरे देख लिए होंगे। ना, ना, तेरा बाल मैं जानू, तेरे तो सीधे करली करली बाल थे। अरे, करली करली बाल? करली करली, जिसे मूछ के होया करे। अच्छा। दाढ़ी के होया करे। अच्छा। पर सिर के नी होया करे। अरे किस ते तू बतलावे से? ओए होए। भाभी ना शर्मावे से। अरे। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाई से रंग महलों में तेरा, भाई से रंग महलों में। झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओहो, ओहो, ओ भाभी। ओए, ओए, ओए। देवर, मुझे तो तेरी कुछ नियत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? और क्यों? देख कैसे भाभी की गेल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी ना छोड़ रही, तू भी भिड़वा नहीं है ऐसा बिल्कुल। लेकिन सुन। हाँ। कोई तो था। कोई नहीं था। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आ रही थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज, कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे, मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज, तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल से, तू करवे तोर लखावे से। किसते, ओए किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। है जिसका तू ब्याह आया है। इसने पकड़ लो। हाँ, भाभी। इसने तो ठीक है। ये देख, तेरा यार देख, सामने खड़ा देख। ओ तेरी। ओहो। यो देख यो। तन्ने नहीं पता, कहीं तूने इसको तो नहीं देख लिया, इसके बाल मुझे देख ऐसे दिख रहे जैसे तू बता रहा। भाई, हो सके है, बिल्कुल हो सके है। है ना? Tarzan the wonder man. Yes. बिल्कुल। ये जब से इसने लत्ते भी नहीं पहने। यो न्यू का न्यू भाज गया। सुन भाभी। हाँ। मजाक की सौ बात, न्यू बता दे कौन था? कौन था? बता दूं? बता दे। देख देवर, मेरे साथ में कोई नहीं था। हाँ। अरे तुझे खामखा बहम हो रहा है ना, के फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। देवर, हाँ। के फालतू मत बोल वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। भाभी, निचोड़ दे नींबू सा। अच्छा? कि निचोड़ दे नींबू सा जमा छावेगा। हाँ। रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पाओगा। लेकिन भाभी, इन बातां में कुछ नहीं धरा। कुछ नहीं धरा। म्हारे खानदान की जो मान मर्यादा, जो घर की भीत जे घर में ढह जाती, अच्छा। जब ठीक थी। देख। लेकिन भाभी, तने के करा, नू बता दे। के करो मैंने? पता नहीं के करा। कुछ नहीं करो मैंने। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब। अरे इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। अरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। क्यों काग हंस की गैल में, अच्छा। क्यों काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते? अरे किसते? किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। और मेरी बात सुन। अच्छा, नू बता देवर, नू बता, तने हाँ भाभी। सच में कुछ देखा? सच में देखा भाभी, मैं झूठ नहीं बोलता, तू मन्ने बचपन ते जाने है। अच्छा। झूठ नहीं बोला करता, सच में देखा है, सच सच में। तन्ने बचपन से जानू देवर। कती। तू बड़ा सीधा है, तू बड़ा भोला है ना? बहुत भोला। देख, तू भी मने बचपन से जाने है ना? हैं? तू भी मने बचपन से जाने। तन्ने मैं बचपन तेरी भाभी हूँ, भाभी। तो तन्ने बचपन ते नहीं जानता। जवानी से जानता। जवानी तो तू तो कती भरपूर हो गई थी। अच्छा। हाँ। तो नू बता। देख, रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। भाभी मेरी भाभी है, तू माँ समान है। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है ना? होती है ना? पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनावेगी तू? एक ही रह लेने दे। एक? एक। आज की डेट में आज की डेट छोड़ तू। हाँ? यो पुराने टाइम की बात है। मेरी बात सुन। हाँ। देख, कोई बात नहीं। अच्छा, तू सच बता, तुझे मेरी कसम। तेरी सौगन ले। सच बताइए। सच बता रहा हूँ कती। तूने सच में कुछ देखा? सच में देखा है। सच में? सच में। अच्छा। चल, कोई बात नहीं। तने अगर सब कुछ देख लिया, अगर तुझे सारी बात की पता चल गई, तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख पागल, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। ये बात किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। अच्छा, मतलब यो बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। जी। किसी तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। लेकिन भाभी, हाँ। तीसरे ने तो पता है जो यो कार्रवाई बैठा के गया है। अरे पागल, तू उसकी टेंशन मत ले, उसने तो मैं समझा दूंगी। अच्छा। तू मेरी बात मान जा और उसके बदले में पता है? बदले में? तेरी भी मौज कर दूंगी, मौज। भाभी, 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 नहीं, मन्ने मौज नहीं करवानी। क्यों? गलत बात है। देख, तू कैसा सूखा सूखा सा हो रहा है। हाँ। देख, तू बॉर्डर पे भी सही नहीं लगता होगा, है ना? है ना? पतला सा, तेरी गाल ही पिचक रहे, पीछे से ही पिचक रहा। देख, तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी, तेरी दिन रात सेवा करूंगी, तने जूस पे जूस पिलाऊंगी, तने बादाम घोट घोट के दूंगी। बस तू मेरी बात मान जा। देख, इस बात ने यहीं दबा दे, यहीं खत्म कर दे। ये बात तो तेरे भाई के धोरे पहुंचनी भी नहीं चाहिए, ठीक है? और बेटा, मौज कर दूंगी, मौज। अच्छा, यो बात पहुंचनी नहीं चाहिए। ना। भैया तो पहुंचेगी। क्यों? बात तो पहुंचेगी। पहुंचेगी? पहुंचेगी। मतलब मेरी बात नहीं मानेगा? नहीं मानूंगा। नहीं मानेगा? बताऊंगा। देख, मैं तन्ने प्यार से समझा रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, फायदे में। अच्छा। नहीं तो तुझे पता नहीं है किसी औरत के कितने रूप होते हैं। औरत के होते हो ना हो भाभी, पर तेरे कई रूप, कदे तो तू छू, कदे तो नू हूँ, तेरे कई रूप है। लेकिन भाभी, वो बात पहुंचेगी। अभी एक और नहीं देखा तन्ने, ये वाला नहीं देखा तन्ने। अच्छा। हाँ। मैं देख लूंगा सारे रूप, पर भाई तै जरूर बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? नहीं मानूंगा। अरे मैं न्यू कह रही हूँ मान जा। ना मानूंगा। अरे मैं न्यू कह रही हूँ मान जा। नहीं मानेगा? ना, मैं तो बताऊंगा और नू कहूंगा। हाँ। अक भाई। हाँ। या सही नहीं है, इसने काढ दे। अच्छा, हाँ। मन्ने घर ते भी बाहर करवाएगा? घर ते? हाँ। तन्ने जेल के भीतर गिरवाऊंगा लाडली। अच्छा। हाँ। कैसी है? Okay. Okay. I am understand your feeling. तू दूर से बात कर, बड़ा डर लाग रहा है तेरे से। मतलब मेरी बात मानेगा नहीं? हाँ, नहीं मानूंगा। मैं न्यू कह रही हूँ मान जा। मैं कह रही हूँ मान जा प्यारे देवर। ना भाभी ना। ओ मेरे छोटे से देवर। ना, ना, ना भाभी। मान जा मेरी बात। मानेगा, नहीं मानेगा? मानेगा? भाभी, एक मिनट। मानेगा? तन्ने थप्पड़ मारे मैं। हाथ छोड़। हाथ नहीं, दूर से बात कर ले। दूर। मन्ने तू अपनी माँ समझी सदा। तो हूँ तेरी माँ। इब कितना मारेगी तू? यहाँ से, सारी जगह से, पूरी जगह से। अब ना है, तू दूर से बात कर, घणी देर होगी तन्ने। दूर से। तू अपनी जबान को लगाम दे ले, ये काट के हाथ में दे दूंगी तेरी। इतना दुख तो शायद मेरी माँ मरी थी, मन्ने छोटे से छोड़ के। अच्छा। वो मरी ना जब मैं बालक था, मन्ने बेरा नहीं था, मैंने सोचा माँ मर गई, कोई बात ना, या भाभी माँ समान है, कोई बात ना। अच्छा। पर तन्ने थप्पड़ मारा। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना, तो हो सकता है तू कल का सूरज भी ना देख पाए। तेरा वो हाल। कदे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में। अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? किसते? क्या? अरे किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे। रे, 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 किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे। रे, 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 किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। भाभी। हाँ? मैं चले अपने भाई कने। अच्छा। और तेरी सारी पोल पट्टियां भी जाके खोलूंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? कती नहीं मानू। तो जा देवर। हाँ। अरे तू क्या जाएगा अपने भाई के धोरे? हैं? अरे तेरे भाई के धोरे तो इब मैं जाऊंगी और देख के सांग काढूंगी। आजा। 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 आ, चल। आ, तू अरे तू आ। माँ के जाए बीर लाडले, क्यों तेरी आंखों में आंसू आया? भाई। सुबक सुबक के ना रोवे, तेरे कर दूंगा मन का चाह्या। लाड़ चाव माटी में मिल गए। अरे लाड़ चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अरे भाई भरतरी, ओ भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। पिंगला। मारे है यार। ना, ना, ना। हाँ। अरे पिंगला तो तन्ने बेटे बरगा प्यार करे है। बेटा। मन्ने पिंगला तो न्यू कही है, म्हारे औलाद कोन्या, पर मेरा विक्रम ही तेरा बेटा है। वो तेरे बेटे ते बढ़ के प्यार करती है। मेरे यकीन कोन्या कि उन्ने तेरे थप्पड़ मारा। भाई मारा है। नहीं मार सकती। तेरी सौगन भाई मारा है। मारा है? मारा है। तो भाई पिंगला ने बहुत बड़ी गलती कर दी या तो। देख भरे दरबार में बुला के तेरे सामने धमकाऊंगा। बुला। पिंगला राणी हाजिर हो। अरे बालक भगवान का रूप होया करे। पिंगला तेरी हिम्मत क्यूकर हुई, तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा? तेरी हिम्मत क्यों ना हुई? पिंगला, बोलती क्यों ना? अरे क्यों रोवे है? देख्या विक्रम, एक घुड़की में रुआ दी। अरे भाई, हाँ। दूर ते बात कर, तन्ने कितना चोट मार दी इसके। अब पूछ। पिंगला। हाँ। तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। अरे, न्यू डाकण चुड़ैल की तरियां, ये बाल खिंडा के, ये चुंदड़ी पाटी पड़ी है, ये सूट पाट्या पड़ा है, यो। बस, बस, सारी पाटी चीज का नाम नहीं लिया करते भाई। पिंगला, हाँ महाराज। मेरे भाई का थप्पड़ क्यों मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आप थप्पड़ की बात करते हो महाराज। और क्यों मारा मेरे भाई का थप्पड़? क्यों मारा? हाँ। तो सुन महाराज, हाँ, मारा मैंने थप्पड़। या चूंदड़ी सिर पे तो धर ले। अरे, इब के पैदा, मैं चूंदड़ी सिर पे धरूं या कहीं और धरूं? सुन मेरी बात, थप्पड़ मारा महाराज मैंने मारा, पहले नू पूछ तन्ने क्यों मारा? बता क्यों मारा? बताऊं? हाँ। महाराज, यो के बताओगे, मैं बताऊंगा। पहले तो इसकी बात। तू बता। इसने बताऊं क्यों मारा? हाँ। मैं, ये अपना पूरा समाज बैठा है, यो प्रजा बैठी है, बड़ी बड़ी डाढ़ी के लोग बैठे हैं, अपनी इज्जत खराब होगी, थोड़ी पर्दे में बता दूं भाई? हाँ। पर्दे में बताऊंगा। बता। कि शेरों के अखाड़े में करता सियार खिलाड़ी देखा। अच्छा। शेरां के खाड़े में करता सियार खिलाड़ी देखा। शेरों के अखाड़े में एक करता सियार खिलाड़ी देखा, और म्हारे रजपूतां की औरत की गैल्यां एक पाजी एक नीच करता यारी देखा। किसके साथ? एक साथ। आप पूछ ले तो। रानी पिंगला। क्या करती अंडे है? महाराज। साफ साफ बता, बात क्या है? बात? हाँ। क्या आपको लगता है कि आपकी पिंगला रानी ऐसी है? मेरा भाई कहने लग रहा है। अच्छा। हाँ। भाई के झूठ बोले है? महाराज, आपको लगता है, आपको अपने भाई पे विश्वास है पूरा? मेरे भाई पे मन्ने, नू मान ले, मेरा लक्ष्मण है यो। अच्छा। हाँ। तो महाराज, अरे यो कदे झूठ नहीं बोलता। तो ठीक है महाराज, अगर तुझे अपने भाई की बात पे विश्वास है तो तुझे मेरी बात पे भी विश्वास करना होगा महाराज। बता के करूं? तो सुन महाराज, अगर आपको लगता है कि मेरा यार है, तो हाँ महाराज, है मेरा यार। ए ले भाई। है महाराज मेरा यार। फुट्टे माथा की, बेर न्यू और बता दे कौन है, तो साला वो रहेगा या हम रहेंगे। अच्छा। बोल कौन है? बता दूं? हाँ। तो छाती पे हाथ धर ले महाराज। धर लिया, तू बता। कान के पर्दे खोल ले महाराज। खोल लिए, तू बता। महाराज, मेरा यार बता दूं कौन है? मेरा यार महाराज और कोई नहीं है। कौन है? आज इस सभा में है, वो भी तेरे सामने है महाराज। कौन है? जल्दी बता दे कौन है वो। बता दूं? जल्दी बता दे। तो महाराज, वो यार और कोई नहीं महाराज, आपका भाई विक्रम है महाराज। हैं? ये मेरा यार, मैं, मेरे जानू। अरे तू भाग जा, तेरा यार। महाराज, ये है मेरा यार। इसने मेरे से ऐसी ऐसी बातें बोली थी महाराज, आपको तो पता भी नहीं है। हैं? जाने मन, जाने जिगर, दिलरुबा, मेरी महबूबा। भाई, ये तो शब्द भी उर्दू के किते महफिल में तै ठा के ल्याई है। मैं तो ये शब्द भी नहीं जानता जो ये कह रही है। क्या कह रही है? महाराज, ये है मेरा यार। अब आपको मेरी बात पे विश्वास करना होगा महाराज, विश्वास कीजिए। मुझे इंसाफ चाहिए, इंसाफ। ये जो मेरे लत्ते फटे हैं महाराज, किसी और ने नहीं फाड़े, आपके भाई विक्रम ने फाड़े। हो लिया थारा फैसला। अरे तम तो मेरा समय खराब करने आए हो, क्यों मजाक करने तम दोनों ने मैं ही मिल्या हूँ। अरे महाराज, मजे तो याड़े कोई लूट गया महाराज। अब मैं नू कह रही हूँ, सुन मेरी बात। हाँ। मेरा फैसला कर दे, फैसला, मन्ने इंसाफ चाहिए, नहीं तो आज मैं इसी गांव में मरूंगी और मेरी गैल आज यो मरेगा, यो मरेगा मेरी गैल महाराज, ना तो मेरा फैसला कर, नहीं तो मैं मरूंगी। मेरी पिंगला रानी। ए क्यों रो रो रुदन मचावे है? क्यों? तो सुन महाराज, हो तेरा विक्रम से बदमाश। सुन ले, मेरा विक्रम ना बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे। क्यों इतने छिंतर बखेर रही है? अरे छिंतर महाराज, अब मैं जीना नहीं चाहती महाराज। अरे घर के अंदर ही मेरे साथ में ऐसे ऐसे काम हो रहे महाराज। कुछ कोन्या, बाळक सै यो, कोई बात कोन्या, चल। ना, ना, महाराज। छोरे। अरे तू कह री वैसा पिंगला, हाँ। तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देवर भाभी, अरे देवर भाभी लड़ा करे म्हारी, इसी लड़ाई ना सै। अरे विक्रम भाई तेरे बेटे बरगा। अच्छा। के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। अरे स्याणी, तू मेरे ब्याही है, क्यों तेरे कुंडल कांडल पड़न लाग रहे? क्यों ड्रामे दिखा रही है? अरे महाराज, कुंडल आई तो मैं भी पड़ने वाली हूँ महाराज। तू नहीं पड़ेगी। अरे मुझे चक्कर आ गए महाराज, इसने ऐसी ऐसी हरकत करी। तेरी बात सुन के ऐसा लागे जणु मजाक कर रही हो तू। अरे महाराज, मजाक दिख रहा था। इसे बोल बोल के, हाँ। इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे है। बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। मेरा भाई सै बदमाश। मेरा भाई ना बदमाश। तेरा भाई सै बदमाश, यो मने सतावे सै। ओ पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। भाई, भाभी के खाज हो रही दिखे। मेट दे ना मेरे यार। ओए, ये खाज नहीं, तेरी हरकतें बता रही हूँ जो तुमने मेरे साथ करी है। पिंगला, मेरी बात सुन, उरे ना, हाँ। उरे ना। आ गई। देखे, जितनी बड़ी तू बात कह रही है, अच्छा। इतने काम तो यो नहीं कर सकता। तो फिर कितने कर सकता है महाराज? बाळक है, तेरा कहना ना माना होगा। अच्छा। कुछ हो सके इसने छोटी मोटी गलती कर भी दी होगी, बच्चा समझ के माफ कर। छोटी मोटी? अरे महाराज, इसकी छोटी मोटी गलती होती तो मैं माफ कर देती। अरे तेरे आगे कत्ते नहीं कहती महाराज, लेकिन इसकी गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। महाराज। विक्रम, तू मेरी बात सुन भाई। भाई। देखे, तेरी भाभी का है गरम सुभाव। अच्छा। इसका इतना गरम सुभाव, जब इन्हें छो आवे ना। यार भाई, एक बात बता। मेरी बात सुन। मैं नहीं सुन रहा यार, मेरी गलती नहीं कोई, मैं क्यों सुनूं? अरे सुन तो ले। हाँ। अभी गरम हो रहा है इसका दिमाग। और जब यह गरम हो जाए, किसे की नहीं सुनती। एक काम कर, मन्ने पता तेरी गलती कोन्या, तू जाके इसते माफी मांग ले, या ठंडी हो जाएगी, पाछा मैं देख लूंगा। ओ भाई, तेरी बहू, अपनी न अपना आप ठंडी कर, मेरे बस की बात कोन्या। या भी कोई बात हुई? देखे, मैं न्यू कहूँ, हाँ। घर में लड़ाई हो जाए, लड़ाई ना दाब्या करे है। अरे तो मैं ना दाबूं मेरा भाई, तू, तेरा हाथ जोड़ूं, तू जा। देख, मैं कह रहा हूँ भाई, हाँ। एक बार लड़ाई खत्म कर, पाछे देख, तू जो कहेगा मैं वो कर दूंगा। अरे तो मैं किस चीज की, क्या चीज की माफी मांगू जब मन्ने कुछ करया कोनी यार? अरे तू कह दे एक बार यार, लड़ाई खत्म हो जाएगी। बिना बात ही कह हाँ, कह दे, मैं कह रहा हूँ। कह दूंगा। कह दे, जा। हाँ, ले कह दूंगा तो, आ जाओ भाई, आ जाओ। भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेजी। नो कॉम्प्रोमाइज, सपोड़ा ही सपोड़ा। What is this, क्या सपोड़ा? भाभी, वो भाई परे न गया, उरा ना जा, 1 मिनट उरा ना। कूणा में, तू कूणा में, खोपचा में। न्यू बता, मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? अरे झूठी, ए तेरी भाई। और मैं डूब गई बिल्कुल ही। सच में कुछ कर दिया? अरे तूने क्यों ना? और के है वो, तू इधर क्यों बहका रही सब, यही मतलब? तू? क्या चाहते हो आप? समझ में नहीं आई तेरे? ला। जो तन्ने मैं समझा थी, वो तो तन्ने समझी नहीं। हाँ। इब समझेगा मेरी बात तू, है? इब समझूंगा, इब तो वो परन है, तू न्यू बता चाहवा कैसा मेरी देवी, या बता। मेरी बात मान जा। के मानू? अब भी फायदे में रहेगा। के मानू? वही वाली। वही, वो गुंडी बात। शर्म नहीं आ रही थोड़ी बहुत? अरे पाप करे और डरती कोन्या। हाँ। पाप करे और डरती कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे? जाणू सूं, हाँ, जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जला करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जला करे। अरे सत की गाड़ी पार तरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस, दिखे मूरख माणस, अड़े बात पे शाणा माणस चला करे। मूरख माणस अड़े बात पे शाणा माणस चला करे। मेरे भाई ओ भाभी, मेरे भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। भाई ओ भाभी, झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। कोन्या बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तने भलोवे से। हो, पिंगला रानी, रो रो तन मचावे से। पिंगला रानी, रो रो तन मचावे से। एक मिनट। यो ताऊ नू सोचता होगा, अमित चौधरी ने घरां नू ही दुखी राखती होगी। ताऊ, मन्ने तो आदत पड़ गई। बात सुन ले। हाँ, महाराज। के चाह तू बता? मुझे फैसला चाहिए महाराज, फैसला। कर दूं फैसला? मेरा इंसाफ कर दे, इंसाफ, नहीं तो मैं मरूंगी। हाँ, हाँ, हाँ। मैं मरूंगी। देखे, ध्यान राखिए भाई, जो लुगाई घर में न्यू कहे ना रोज मरूंगी, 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 वा नहीं मरा करती। सारे कुणबे ने मार लेगी। मैं मर के दिखाऊं? तू मर के दिखा, मैं तन्ने मान जाएगा। आजा। ने क्यों मारे है? नहीं, वो क्या करेगा अकेला रह के यार? उरे ना। हाँ। फैसला कर दूं? करिए महाराज फैसला। तेरे कने कोई सबूत या गवाह हो तो पेश कर। है महाराज, मेरे पास में सबूत भी है, गवाह भी है। बता कौन है? आप एक बार बोलो तो सही महाराज। बोल दिया। बोल दिया? बहुत जल्दी महाराज, सुनिए। बता। मेरी गैल उस टाइम मेरी बांदी थी। बांदी को बुला। आई मेरी ये बांदी। ओ बांदी, तेरी नजर किधर है? कहाँ को देख रही बांदी? आ जा तू। महाराज, उस टाइम ये बांदी उस टाइम वही थी। आप इससे पूछिए। हेलो। ये बिल्कुल सच बोलेगी महाराज। अच्छा, बोला। आइए बांदी, बताइए। हेलो। Hello, hello, hello. तू क्यों इतना हेलो हेलो कर रहा है? यो कह रही है हेलो, हेलो। कुछ हुआ? पूछिए महाराज, बता दे बांदी। हाँ। उस टाइम तू वहीं पे थी ना, इसने जो मेरे गैल गंदी गंदी हरकत करी? नहीं, मैं नहीं थी। हाँ महाराज, मैं थी। ये मजाक करती है महाराज, इसकी आदत है बचपन से महाराज। हाँ, मैं थी महाराज। ये थी। मैंने देखा था महाराज। क्या देखा था महाराज? विक्रमा को बदतमीजी करते हुए देखा था महाराज। क्या महाराज, क्या बदतमीजी की थी महाराज? महाराज, ये रानी के सिर में ऐसे ऐसे करके मसाज कर रहा था। हैं? फिर इसने ऐसे ऐसे करके ये जुल्फे आगे निकाली। हाँ। हाँ, और फिर ऐसे ऐसे करके इनका हाथ दाबने लगा। इसकी मसाज बढ़ती गई महाराज। हाँ, इसकी ये बेचारी ऐसी आधी कर दी मसाज कर करके। हाँ। जी महाराज। तू स्पा सेंटर पर रह कर? नहीं महाराज, मैं नहीं रहती। महाराज, महाराज, महाराज। कैसी है? मेरी जो महारानी जो रोज मसाज करवाती है, हाँ। तो मैंने देखा था महाराज, ये उस वक्त पे आया था। अच्छा, महाराज की बच्ची। जी। तू उस टाइम उड़े कित थी, नू बता। महाराज के बच्चे, मैं उस समय पर्दे के पीछे छुपी हुई थी। तू पर्दे के पीछे अपनी इसी थी, तेरी रानी की इज्जत लुटण लाग रही, तू पर्दे के पीछे बैठी है। मैं पर्दे के, एक मिनट, एक मिनट, मैं पर्दे के पीछे। अर नू बता महाराज, हो एक मिनट महाराज, तू डट जा। अरे रुक जा, अरे सुन तू रुक जा, तू रुक जा। महाराज, ये इसी इसी दो पहलवान जिसी हो गए, मने अकेले ने हटा नहीं सके थी महाराज। महाराज, इसने समझा लो ना जी, ये गया। गया? हमारी रानी को थोड़ी सी छिपकली से डर लगता है, तो छिपकली भगा रही थी। छिपकली? इसकी लिपस्टिक खो गई थी महाराज, वो ढूंढ रही थी। तू पर्दे के पीछे के छिपकला भगावे थी? इसकी लिपस्टिक खो गई थी महाराज, वो ढूंढ रही थी महाराज। फिर? इसने बहुत बदतमीजी की है महाराज। हमारी रानी की देखो सूट भी फाड़ दिया महाराज यहाँ से पीछे से। जख्म भी है यहाँ पे, जख्म। जख्म, अरे, जख्म भी कर रखे हैं। अरे महाराज, पढ़ा रखी है, माँ की सौगन झूठी है एक नंबर की। नहीं महाराज। ठीक है, जा सकते हो। हो गया विश्वास? अगर नहीं हुआ विश्वास महाराज, एक बांदी मेरे धोरे और है, उससे पूछ। उसने भी बुला। आजा मेरी बांदी, आजा देख। हैं? ये सच बोलेगी, ये मेरी बांदी बिल्कुल कत्ती सच बोलेगी, कत्ती। Hello, hello. सपा। महाराज, या बांदी तो मैं देखी भी आज पहली बार ही है। हेलो। मेरे तो न्यू जी मारी, मैं दरबार में क्या करूं, मैं तो महल में न रहूं, पर इसी बांदी हो तो। हाँ महाराज। ये बता, आपने क्या देखा? तेरी जोत मैंने, हेलो। इसकी आवाज बढ़ाओ बांदी की थोड़ी सी। थोड़ा सा उठा दो। हाँ, थोड़ा सा उठा दो इसका। हाँ, तुझे सारी पता कितना उठाना मुझे। हाँ, वो तो पता है। हाँ। ओहो। हेलो, अब पूछो महाराज, आप क्या बताइए, आपने क्या देखा? हाँ। मैंने तो बहुत कुछ देखा। क्या देखा तैने? मैंने तो यू भी देखा, तू आंख मार रहा था मेरी ओर। और क्या कर रहा था मैं? सारी और? सारी बता दे, जा मैं और क्या कर रहा था? सारी बताओ। महाराज, यो बांदी की तो यूपी की दीख है। न्यू कह री, मैंने देखा। और क्या कर रहा तू? क्या कर रहा मैं, बताइयो ना। भाई देखो, बांदी मेरी ये अगर कोई गवाही देते समय, एक मिनट, कोई गवाही देते समय हंस जाए, मुस्कुरा जाए, तो अदालत में वह गवाही फेल हो जाती है। हाँ। मैं इनकी गवाही फेल करता हूँ, जा सकती हो। अरे महाराज, आप सुन कैसे ना रहे? तू उल्टी बैठ जा, इब जा। बहुत देर होगी तुझे। अच्छा, खाई अपनी माँ की कसम, तू लाइन ना दे रहा। अपनी माँ की कसम। सुने। हाँ, सुना। मैं जब तखत के नीचे बड़ रही, जब तू ऊपर चू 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 कर रहा है। तू तखत के, ठीक है। एक मिनट, एक मिनट, तू तखत के नीचे बड़ रही? और? तू तखत के नीचे बड़ रही? मो लगी कोई बिल्ली होएगी, मो कहाँ पता यो बिल्ला बड़ रो। अरे वो तखत तो ढीलो, अगर तू नीचे बड़ रही होती तेरो सिर ना फूट जातो। सुने। तू बैठ जा जाके। मतलब मान ली तूने, तू कर रो। मैं मानू ना हूँ, तू तखत के नीचे ना होती। अरे, मान ली। देखिए, अगर कोई मर्द गवाह आपके पास है तो वो दो। इन औरतों की बीरबानी की गवाही मैं नहीं मानता। है महाराज, मर्द भी। बता कौन है? गेट के बाहर जो पहरेदार खड़ा था, आप उससे पूछिए। पहरेदार जल्लाद हाजिर हो। हाँ जल्लाद, तू बता। कहिए महाराज। ए भाई साहब। डांट देख तेरी गाड़ी ने काका। ये आज कायम सिंह जी ने पता नहीं के खाणे में के खवा दिया, सब में करंट घणा आ रहा है आज। भाई ऐसा है, बताइए आपने क्या देखा? अरे महाराज, आपका छोटा भाई विक्रम आजकल महाराज। कानून मत बता, के देखे न्यू बता। अरे मैंने आपके भाई को बहुत गंदी गंदी हरकत करते हुए देखा है महाराज। क्या देखा? अरे मानो जैसे बादल गरज रहे हो महाराज, अरे बिजली कड़क रही हो महाराज। उस टाइम बहुत खतरनाक मंजर था महल का। ओळा पड़ रहे हो? बिल्कुल। अरे मैं न्यू कह रहा हूँ काका, तने देख्या के, न्यू बता। अरे महाराज, ये आपकी महारानी के साथ में महाराज ऐसी ऐसी गंदी हरकत कर रहा था महाराज, मुझे स्वयं भी बताने में शर्म आ रही है बिल्कुल। बस तेरी गवाही भी मन्ने मान ली। जाइए, जाइए। अरे बोलण जोगा छोट्या कोन्या। विक्रम, तेरे तै या उम्मीद कोन्या थी। भाई, मन्ने कुछ नहीं करा। ये सारे गवाह तेरे खिलाफ है। इनकी ऐसी की तैसी, मैं तो तेरा भाई हूँ, तने मेरे ऊपर भरोसा होना चाहिए कि नहीं? खोटे, सारे झूठे नहीं हुआ करते। सारे झूठे, खरीद राखे पीसे दे। तन्ने बोलण जोगा छोड़्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा, उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करेगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, ए भाभी जी करेगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, है कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्कर, झूठ के चक्कर व्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्कर में मैं फंस गया, विक्रम था भोला भाला। इब सजा मौत की। विक्रम, तेरे को सजाए मौत का हुक्म दिया जाता है। जल्लाद, गिरफ्तार कर ले। सजा मौत की भरतरी आज सुनावे है। सजा मौत की ओ भरतरी आज सुनावे है। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में क्यों नाश करावे से। ओ। और जल्लाद को हुक्म दिया कि जल्लाद, इसकी दोनों आंखों को निकाल के लाना, विक्रम की छाती में खंजर मार के एक कटोरा खून का लेके आना और जाइए सजाए मौत, कत्ल का हुक्म दे दिया जाता है। भाई, जा तो रहा हूँ, पर जाते जाते एक बात जरूर कहूंगा तने। के? मेरी सुण, कदे अमृत समझा करता। अरे कदे अमृत समझा करता, आज तू जहर दिखाई दे। इब तू माँ का जाया भाई कोन्या, मने गैर दिखाई दे, गैर दिखाई दे। ओहो, अमृत। हाँ। और अब मैं जहर। बिल्कुल। अमृत मैं थोड़ी लागूंगा अब तने। और? अमृत तो वा लाग रही सै ना अब तने। सै अमृत? सै अमृत। हाँ। तो एक काम करिए, सुबेरे सुबेरे ओ करिए, अमृत ने पी लिए थोड़ा सो। शर्म नहीं आ रही थोड़ी बहुत? एक बात कहूंगा जाते जाते, एतबार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है, इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। हेलो, क्यूकर झूठा है? Hello, hello. इनकी नजर भी झूठी, ये देंगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। इनकी नजर भी झूठी, देगी खबर भी झूठी। पूछ के न देख लियो, बतावे उम्र भी झूठी। सोच विचार भी झूठा है, व्यवहार भी झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार झूठा है। इन धोखेबाज लुगाइयां का तो प्यार भी झूठा है। अरे भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत करती ख्वार तने। दुश्मन बन गया? हाँ। एक काम कर ले फिर। के? इन जल्लादों को, जल्लादों को मत सौंपे, इन जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मने। जल्लादों को मत सौंपे, अपने हाथां ते मार मने। कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। दीन दुनी ते, दीन दुनी ते या खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। दीन दुनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। अमित चौधरी। यो बड़ा हो गया अब। अब बिठा ले गया जल्लाद है। अमित चौधरी गुणियों को शीश झुकावे।